दूं। ब्याह करवा लूं? हाँ। नू बता। हाँ। अरे कौन जगत में एक है? तेरी मम्मी एक है। अरे यार। तेरा पापा भी एक है। अक दो है? ये भीतर की बात ना कर ली। तो के पूछे? अरे बता। कौन जगत में एक है? के चाह तू, नू बता। तू तो बात ही खराब कर दिया। ब्याह कर ले, हार जा। ये रागनियां की बात चल रही थी। अच्छा, रागनियां की बात सै, ठीक है। अरे कौन जगत में एक है? हाँ। अरे कौन जगत में दो? भाई राम जगत में एक है। बात ठीक हो तो ताली बजा के बताओ। बहुत बढ़िया। भाई राम जगत में एक है, भाई चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर तेरे तन में सिलक, बोलिए रे मुसाफिर तेरे तन में सिलक। ए, जू, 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 जू। रो, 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 रो। ला, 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 ला। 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 आगे ना जा। ये 500 रुपए राधो सरपंच साहब माची से। ये जो हमारा हारमोनियम वाला है, ये तो मास्टर हंसराज जी हैं, जिनको कई साल पहले भी सुना करते थे। ये चाहे खांडेराव परी का ब्याह होया हो, चाहे गुरुजी करमपाल जी का ब्याह होया हो, जी। चाहे सरपंच साहब का ब्याह होया, सबके ब्याह में यो ये बाजा बजावे। तो इनको ये दे दो महाराज। अरे इनके ही है ये स्पेशल। ये लो गुरुजी। हाँ। और अब बाजा ऐसा बजाइए जिसके सवाल न आवा दे गुरुजी। आवा दे। ला, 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 ला। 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 रुकिए भैया, रुकिए भाई मास्टर जी। हाँ जी सरपंच साहब। अंकित साहिल जो हमारे नौसा साहब हैं, उनके बहनोई है रण सिंह ढाणी से, उनके बहनोई 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। आपको ताली बजानी पड़ेगी, जोरदार ताली बजाओ। क्या नाम बतायो? हाँ भाई, खांडेराव परी। जी महाराज। यो इतना सारा कन्यादान आ रहा, फिर इसका मतलब सवाल के जवाब ठीक मिले? महाराज, इसका मतलब ये है कि आप एक मिनट। आप परिपक्व हो, लेकिन कहना क्या चाहते हो? मैं कहना चाहता हूँ, मैंने जो सवाल के जवाब दिए, क्या तेरी समझ में आए? ठीक है? ये ठीक थे महाराज। ठीक थे? ठीक थे। केशव भाई, अरे केशव गोविंदपुर भाई, सवाल के जवाब ठीक दिए, मेरी आधी बहू बन गई है यार। अरे ओहो दादा। हाँ। आधी? हाँ। अभी तो 5-1% मान। के मतलब? ये तो मेरे सवाल थे। हाँ। अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार में मैं रहूंगी। शर्त के है तेरी? कि मेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं से। तेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं से। और एक आधी नहीं, 16 शर्त पुगानी होंगी, कोई हंसी खेल नहीं से। 16-16 शर्त होया करे है। और? जी। तू तो नू चाह के मैं एक आधी शर्त हार जाऊं और मैं ब्याह ना करूं। भाई, तेरी सोगन, मैं चाहूं तो या ए सूं। बाकी तू किसो पाको पीर सा, ये मेरे को नहीं पता। सुन। हाँ। तू 16 के 32 शर्त बता, ब्याह करूंगा मेरी सासू की, तेरी साथ ही करूंगा। अच्छा? हाँ। आजा। आजा, अब दे। बताऊं? गुरुजी, बादाम छोल के अब दे। मेरी पहली शर्त बताऊं? पहली शर्त बता। कदे तेरे कपड़े नहीं धोऊंगी। अरे मैं। मत धोइए, नए नए पहरूंगा, राजा सूं। राजा है क्या? हाँ। तो सुन, कदे तेरी खाना नहीं बनाऊंगी। खाना मत बनाइए, मत बनाइए, होटल पे खा लूंगा। होटल? हाँ। ये गुरुजी, अच्छा, होटल भी खा लेगा। तो सुन, कदे तेरी सेज नहीं बिछाऊंगी। मत बिछाइए, मैं तो मेरे गुरुजी कने सो जाऊंगा। हंसराज की सेज पे सो जाऊंगा जाके। इसका मतलब ये है हाँ। कि तू छोटी मोटी शर्त तो मान ही लेगा। हाँ। इसका मतलब क्यों ना मैं ये करूं हाँ। कि तू बड़ी शर्त ना माने। तो तू बड़ी शर्त बता। बड़ी शर्त बता। हाँ। महाराज, बड़ी शर्त ये है। क्या है? कि मैं दिन में रहूंगी, रात को नहीं रहूंगी। ए! ब्याह के बाद दिन में रहेगी? हाँ, दिन में तेरे पास रहूंगी, लेकिन रात को मैं पता नहीं कहाँ जाऊंगी। तो रात ने के लीला काका के होटल में जागी? सुनो। रात ने कित जागी तू? मैं चाहे किते भी जाऊं। ए, खांडेराव परी। ए, ए, विक्रमाजीत। हाँ, हाँ। पता नहीं। तेरी शर्त मैं मान लूंगा, लेकिन मैं तेरे साथ चलूंगा। तू साथ चाल के तू के पर्ची बना गो? तेरा काम नहीं है वहां पे, मैं अकेली जाऊंगी। खांडेराव परी। जी। तेरी शर्त मंजूर है। ओ महाराज। हाँ। लेकिन तुम ये चाहते हो, हाँ। ये मंजूर करके करोगे क्या आप? आपसे शादी करूंगा। अच्छा ठीक है, लेकिन मेरी एक शर्त अभी बकाया बची है। ए मेरे राम, इब के रह गया मेरी बुआ? सुन तो सरी मेरे फूफा, अगर आप मेरे से बोले, हाँ। तो आप मेरे गुलाम। सुन रहे हो? अगर मैं तेरे से बोला तो मैं तेरा गुलाम। और मैं तेरे ते बोली, मैं तेरी गुलाम। जुण सा पहला बोलेगा। असल बाप का कौन है? असल बाप का कौन है? खांडेराव परी, तेरे साथ शादी करने का मतलब तो इसे मैंने पाडी गैल ब्याह कर लिया, बोलले चाले कोन्या। 2-4 महीना बाद पाडी दूध देगी, मैं नहीं दूंगी। सुन, जुण सा पहले बोलेगा असल बाप का कोन्या। हाँ भाई, कर लूं ब्याह? ना, मैं तेरे से ये कहना चाहती हूँ महाराज। हाँ। मेरे से ब्याह मत करो और आप अपने जाके कहीं गृहस्थी बसाओ। ए खांडेराव परी, तेरी शर्त मंजूर, मंजूर, मंजूर। ओ चाचा, ओ गुरुजी। हाँ। फिर ब्याह करके क्या करागा तू? तेरी अकड़ काटूंगा, सुन ले बात में। अरे किसने मांग्या? अरे, अरे, अरे। हेलो। बोल लेता तू है ना घर में। ना। बोल चाल बंद। जो बिल्कुल, बिल्कुल झूठी बंद। बात मैं नहीं तो करती हूँ और ना ही महाराज मैं सुनती हूँ। बोले तू नहीं? नहीं। पर भागवान, मेरे घर में न्यू कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। महाराज, आपके कहने से हाँ। मैं कूद लूंगी, हाँ। लेकिन दिन में मैं ही कूदूंगी, रात को आप ही कूदना। अरे किसने मांग्या, किसने मांग्या रोज बरसना? हाँ। किसने मांग्या रोज बरसना? किसने मांगी कलडी धूप? धूप। किसने मांग्या रोज बरसना रे, किसने मांगी करड़ी धूप? किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का छावूप? कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप? अरे कौन चाहवे रात चांदनी, अरे कौन छुपाना चाहवे रूप? माली मांगे, माली मांगे, माली मांगे रोज बरसना। अच्छा। बाग का माली। आगे की बता। माली मांगे रोज बरसना, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन, गुरुजी, भाई सज्जन मांगे रात चांदनी, सज्जन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। अरे सज्जन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। कौन करते के? दान जगत में? के? क्या के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार? लख्मीचंद का ब्याह हो जा, ते राजी हो जा वो करतार। लख्मीचंद का ब्याह हो जा, ते राजी हो जा वो करतार। दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। मार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते, राजी हो जा राम कुमार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते, अरे राजी हो जा सब संसार। महाराज। हाँ। ओ दादा। हाँ। ओ प्रभु। हाँ। सारे सवालां के जवाब तन्ने सही दे दिए। बस, बहुत बढ़िया। एक और दे दे। पहला बाबा की सुन। हैं? हमारा गाँव में बिगाड़ो। अरे बकवास क्यों कर रहे हो? ले, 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 ये ले, पकड़। हैं? हाँ। अच्छा। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा यो संसार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा यो संसार। लास्ट सवाल। के रह गया? अरे कौन जगत में जागता, कौन जगत में जागता? ये सारे जागे हैं। इनकी बात नहीं है, इनके अंदर भी कुछ है। सुनना। जो सो रहा है। के है? अरे कौन जगत में जागता, अरे कौन रहा पड़ सो? कौन जाग रहा है और कौन पड़ के सुत्या है? सुनिए भाई, पाप जगत में जाग रहा, पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो।